हरिओम। राधे कृष्णा। बाबा सोमेश्वर के पवित्र नगरी हरिओम कुटीर के ओर से अपने सभन के सादर अभिनंदन बाटे। हमनी के समाज में कर्म, भाषा, जाति, धर्म, परिस्थिति, वेश, मत, विचारधारा, दल और संप्रदाय के आधार पर विभेद होखेला। इ विभेद संघर्ष करे के बतावेला। एकरा बावजूद भी मानवता स्नेह से एकता के प्रेरणा देवेला। संघर्ष और विवाद तो विनाश के कारण होखेला। कोई भी समाज आपन विनाश ना चाहेला, किंतु कोई निर्माण तो कोई दूसरा के विनाश पर ही होखेला, दूसरा के विनाश के ऊपर ही आधारित होखेला। लेकिन स्नेह के एकता, मनई और सामाजिक व्यवस्था के अभाव के बावजूद भी विनाश के ओर ना ढकेलेला। स्नेह के एकता अइला से प्रेमी के प्रेमानंद, योगी के योगानंद, जिज्ञासु के तत्व ज्ञान तथा भौतिकवादी के भौतिक साधन के प्राप्ति के सुख मिलेला। स्नेह के एकता के चलते आपस में भेद भाव मिट जाला। मनुष्य में मानवता के भाव उत्पन्न हो जाला। मानवता के उदय भइला से प्राणी सदा उदार और सत्प्रिय हो जाला। उदारता और सत्प्रियता एगो विवेकपूर्ण आदर देवे वाला समाज के निर्माण करेला। जौना समाज में मानवता के भाव आ जाला, मनुष्य में जब मनुष्यता के भाव आ जाई, मानव में जब मानवता के भाव आ जाई, तो उहे समाज जौन बा आदरपूर्ण जीवन आपन व्यतीत करी। जौना समाज में कल, बल, छल, लोभ, क्रोध, मोह, माया, आसक्ति ये सब के प्रवेश रहेला, उ समाज आदरपूर्ण समाज के दृष्टिकोण से ना देखल जाला। विवेकपूर्ण और आदर देवे वाला समाज के निर्माण तो सिर्फ मानवता के आधार पर ही होखेला, मनुष्यता के आधार पर ही होखेला। कोई भी घर के निर्माण अगर कइल जाला तो पुराना नींव ढा दहल जाला और नया नींव के निर्माण कइल जाला। इस समाज में केहू के उत्थान होखेला तो केहू के पतन होखेला। फिर भी हमनी के मानवता के आधार पर ही ओकरा के बरकरार कइले बानी। मानवता के आधार पर ही समाज के अग्रसर कइले बानी। तो एह तरह से हमनी के समाज में मानवता रहे के चाही, मनुष्यता रहे के चाही, धर्म, जाति, बात विवाद में ना फंसे के चाही। और एह तरह से हमनी के समाज में जीवन बितावे वाला एगो आदर्श नागरिक बन के अपना आप के स्थापित करे के चाही। हरिओम। हर हर महादेव।